जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब झन के फिर से एक नया वीडियो में। आज हरे के तारीख हरे, आज 18 तारीख है। कल कृष्ण जन्माष्टमी है, तो वैसु हा हल्दी आ रहिस हे, आप मन ला पता है, जब लेगे बर आ रहिस हे हमर घर तो वीडियो बना के डाले रहे हों। तीजा आ गे रहिस हे, लेकिन एकर कहना है कि कृष्ण जी के पूजा एक साथ करबो, एक जगह रही के करके। तो कृष्ण जन्माष्टमी कल है ना, 19 तारीख को, तो मैं एला लेके जात हूँ खोरपा। हार्दिक इच्छा से जात हस ना? हाँ। कौन बुलाए रहिस हे लेगे लाबे करके? हाँ, काबर के आदमी मन मोला बोल दिही ना, ते लेगे ल चल देस करके जल्दी से। नहीं, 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 मैं खुद बोले रहों संगवारी। तो ये खुद बुलाए रहिस हे कि आबे करके, तेकर वजह से आ रहे हमें, हाँ, तो अभी लेके जात हे। तो आज हमन जात हन खोरपा, फिर से हमर गांव। तो आज के ब्लॉग ला देखत रहो और एंजॉय करो। एंजॉय करो। चला जात हन टाटा। तो संगवारी हो, हमन ह अभी रास्ता से जात हन और चिरपोटी गांव में रुके हवन। पीछे में हवय रिसामा, चिरपोटी एती हवय, चिरपोटी हरे का तो नहीं जानो का गांव है ते। तो निकलबो अब घर जात हन संगवारी, थोड़ा रुके हवन हल्का से। चलो फिर चलथन घर तरफ। तो संगवारी हो, हमन ह पहुंच चुके हन अपन घर खोरपा में और जकड़ा भकड़ा कर दिखत हन। अभी हाथ मुंह धो लेथन, हाथ मुंह धो हन। तो चलो पहले फ्रेश हो लेथन, ओकर बाद मिलथन आप मन से। तो संगवारी हो, अभी हमन ह एदे रूम अंदर हवन घर में, और माँ पापा मन ह अभी खाना खात रहिस हे, हमन आए हन त। और देख सकथो, मैं ह मिठाई लेके लाए हूँ, ए वाला मिठाई ला, काजू कतली भी लाए हूँ, लेकिन ओला बाद में खाबो। दाई कहाँ है माँ? दाई होती है कहत, त ओला बाद में खिलाबो मिठाई वगैरह, अभी नहीं जानत होगा, हमन आ गए हन करके। ये कल कमच्छट रही तेकर लाई। तो चलो, ये मिठाई ला भी खाथन हमन, हाँ, अउ मिलथन आपसे बाद में। मैं तो मुंह कान नहीं धोऊं अभी फिलहाल, मुंह कान धोए बर जात हूँ, कपड़ा चेंज करे। एतकी ले बांट मिठाई। संगवारी हो, हमन हा का का लाहन तेला अभी वैसु देखाही माँ पापा मन ला। ए दे, चल देखा। पैरदाना से शुरुआत करो। पैरदाना से शुरुआत कर। पैरदान ला हे दे, सेकंड हैंड। सेकंड हैंड नो हर, नया हर रे। उपयोग नहीं हो है, मतलब पुराना हो गए। मोर मोती बना है बेचारी। अरे टेट के बुक ला यार। टाइम भी नहीं था, पढ़ू नहीं था। शिक्षक भर्ती आने वाला है कि थोड़ा काय खाली पड़िस ना, हमर घर के टीवी। रसगुल्ला लेगे रही संगवारी हो। काला हंसे में? कटोरी। कटोरी ला है वो स्टील के। सगा मन ला। ये वाला। ये दे। चार पीस। सगा मन ला साग दे बर। स्टील कटोरी, स्टील गिलास, स्टील के थाली रहना चाहिए। ये मांजे खरे। पवित्रम। मांजे खरे, एकर से मस्त चकली होथे। एहे मन ह, पीतल के मन ह। पीतल के मन ह। पीतल के मन ल मांजबे ना, कोपरा हे, अउ एहे हे, ओकर थाली पूजा वाला, ओमन पूरा चक से हो जाथे ओमन। कान्हा जी की। सोना चांदी लाए हवे, देखा। हाँ, सोना चांदी हरे ना, ये पालना, ये दे। कृष्ण जन्माष्टमी के कृष्ण भगवान के लिए हे लाहन। कपड़ा नया, ये पगड़ी, अब ये पालना अउ मुकुट। मुकुट। ये देला सजाना है। अब फिड़हा बनवाए ल करी, तेल बना हस का? वाह। बनवाते हो नहीं का? ए दे, इतना कन लान संगवारी हो। ठीक लगिस हे? मस्त दिखत हे नहीं बना। अरे हो, हमर दाई आ गे हे। का करत रेस वो? हमन आन त नहीं जानत हस वो। नहीं जानत होगा, ये तो गोहार पारे त जाने। ए दे मिठाई। मिठाई दे भैया, गाँव में। गाँव लाहन त मिठाई लाहन वो, तोर बर वो। ते त आत नहीं रेस वो। का साग रांधत हस? अउ तोर तबीयत ठीक हो गे? आजे थोकन बने हो नहीं, त दे। मुँह काला मींजे हो। सूजी लगवा देन ते काम करिस ते नहीं करिस? करिस गा, वहाँ अभी छोड़े है, आजेच कहा को ना। सूजी लगी तब ठीक लगिस का? अब्बड़ पानी बादल के चलते। संगवारी हो, अभी खाना खाए के समय हो चुके हे, टीवी चलत हे और खाना खाए बर बैठे हवन। वैसु निकालत हे खाना और आज दाल बने हे और भिंडी और आलू के चटनी टाइप से बने हवे, दिखात हूँ आप मन ला। तो संगवारी हो, देख सकथो, ये दे दाल भात, अउ ए हरे भिंडी अउ आलू के चटनी। देखो, मस्त दिखत हवय। अरे भिंडी हमर बाड़ी के हरे, हमर खेती बाड़ी। देख सकथो संगवारी हो, सब झन मस्त खाना खात हे, मैं मोर खाना छोड़ के आज वीडियो बनात हों। सब्जी कैसे लगे माँ? अच्छा लगे। अच्छा लगे? अच्छा लगे हे। भिंडी आलू चटनी। मस्त लगथे ना, झुक्खा में अच्छा लगथे, है नी? चलो संगवारी हो, महू खाना खात हों भैया अब। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब झन के फिर से एक नया वीडियो में। आज हमन हा अभी नाश्ता वास्ता कर रहे हैं, जात हन बाड़ी, बाड़ी में काबर की दवाई छीतना है और भिंडी बरबट्टी मन तोड़े के लइक हो गए, तोला तोड़ना है। अब आज मोला मेघा भी जाना है काम से, तो जल्दी जल्दी एती काम ला निपटा के मैं जाहूँ मेघा। तो माँ, पापा और भाई हमन जात हन, कहाँ जात हन? बखरी। का टोरे बर? भिंडी टोरे बर, बरबट्टी, भिंडी। भिंडी बरबट्टी तोड़ने संगवारी। चलो अपन बखरी ला दिखात हूँ और आज के टूर में बने रहू। आज टूर है मेघा तरफ के, तो नदिया वदिया ला दिखाऊँ आज आप मन ला। वीडियो में बने रहो और आज के वीडियो ला एंजॉय करो। तो हमन अभी पहुंच चुके हैं हमर बाड़ी जगह, अंदर जाथन और दिखाथन का का सब्जी अभी फर चुके हैं, जेला हमन तोड़ने वाला हन। ये डोंड़का के फूल है संगवारी हो, डोंड़का जानथो कि नहीं जानो आप मन हा, मोला पता नहीं है। गलका, त डोंड़का अंतेल कथे वो, कदे डोंड़का है? ये गलका है। अच्छा, ये गलका हरे गा। हमर करेला धोखा दे दे संगवारी हो, अभी तक के नहीं फरे, हल्का हल्का फरत हे। बरबट्टी मस्त फरे हवय हल्का से, अउ भिंडी बरबट्टी, भिंडी बरबट्टी बस थोड़ा बहुत ठीक दिखत हे संगवारी हो। अभी हमन ह भिंडी ला टोरत हवन खिलेश ओमे। भिंडी ह रोज एक दिन के आड़ में तोड़ना रथे संगवारी हो, नहीं तो छोटे छोटे दिखत ना, मन जल्दी जल्दी बाढ़ जाथे। ये जो दिखत हे भिंडी, ये कल बाढ़ जाही। ला हो गे लास्ट, यहाँ तक के हो गे लास्ट ए दे। अउ अतना कन भिंडी तोड़े हन ए दे, ये दे। पापा ह बरबट्टी टोरत हे, भिंडी बरबट्टी, अउ माँ ह उरिद भाजी तोड़त हे संगवारी हो, काबर कि आज हटरी लेगही बेचे बर। संगवारी हो, ये कोन कोन ला पसंद है कमेंट करके बताओ। तरोई, तरोई। ए अतना कन निकले गा, तोरई ह गा। का बीमारी के दवाई छीतत हो गा? हैं? का बीमारी के दवाई छीतत हस गा? संगवारी हो, हमर भाई चल दे वहा दी स्प्रेयर ला धर के दवाई छीते बर। कीरा मकोड़ा मारे के दवाई छीतना है कहाथे। हाँ, मोला जल्दी निकलना है मेघा जाए बर, त जल्दी जल्दी छितवाबो, जल्दी निकलहूँ अभी फट से। ये दवाई छीतत हे, जल्दी जल्दी छीत गा। संगवारी हो, हमर आज के भिंडी विंडी बरबट्टी बोझा जो करना रहिस वो हो गे। ये दे, अब हमन ह घर जाबो। ये दे स्प्रेयर के लास्ट हो गे, ओकरो दवाई ह छिता गे पूरा सब ह। टोटल सब में दवाई छितिस हे तीन स्प्रेयर ना गा, तीन स्प्रेयर में पूरा हो गे। चलो अब घर जाथन संगवारी हो, मैं जल्दी गाँव जाहूँ मैं। चलो तो अभी निकलथन घर, जल्दी से नहा वहा के मोला निकलना है मेघा बेंजो ला रिपेयर करवाए बर। तो संगवारी हो, मैं रेडी हो चुके हूँ, जात हूँ मैं हाँ बेंजो ला रिपेयर करवाए बर। माँ पापा मन ए जगह भाजी बांधत हे, चेज भाजी। पहली मैं जाहूँ छोटू भाई के घर, छोटू भाई ला लेके जाहूँ फिर मेघा। अभी हमर मन साथ छोटू भाई आ चुके हे एदे, और निकलत हन अभी, थोड़ा बीच में रुके हवन जामगांव में, गुपचुप खात हन, काबर कि खाना नहीं खाए रहे हमें, नाश्ता बस कर रहे हैं भाई, बघारे भात के। तो जाथन फिर दिखाथन अपन आज दुकान ला। तो संगवारी हो, अभी हमन ह मेघा जस्ट पहुंच गए हन, और ये जो पुल देखत हो आप मन ह, ये बहुत बड़े पुल हरे, महानदी के पुल हरे, और महानदी के तट में हवय मेघा ह। तो देख सकथो, काफी जबरदस्त, शानदार और भयंकर बड़े पुल है संगवारी हो। और जब बहुत ज्यादा पानी गिरथे ना, तो एकदम ज्यादा चलत रथे। अभी तो बहुत कम चलत हे। वो तरफ जो डैम है ना, ओमे पूरा पानी रुक जाथे, ओकर वजह से अभी कम चलत हे तरफ। तो देख सकथो, एमे जब गर्मी के दिन आथे ना, तो नदी सूख जा रथे, तो एमे कलिंदर वगैरह और साग सब्जी आसपास के गांव के जो ग्रामीण आदमी है, वो मन ह लगाथे। अभी फिलहाल एमे पूरा पानी भर चुके हैं, तो सबके बाड़ी बखरी जो है, वो ह यहाँ से हट चुके हैं। तो चलो, अभी मैं आप मन ला अब दुकान में मिलवाहूँ सीधा। ये पुल तो बहुत ज्यादा लंबा है, तो बहुत समय लगी अभी नहाकत ले। अभी हमन ह पहुंच चुके हवन दुकान के पास में। देखो, छोटू भाई खड़े होती बेंजो ला पकड़ के। चलो अंदर जाथों, मिलवाथों आप मन ला सब झन से। त एती खड़े हवय हमर भैया मन ह। ए हरे नीलू भैया, पिछले वाला व्लॉग बना रहे ना, तेला डाल नहीं पा रहे, तेकर सेती फिर से बनात हों। गज्जू भाई बैठे ओती, बेंजो के सब काम ला इही भैया देखथे अभी। और एती ये भैया हवय, का करत हस गा? पार्टी पट्टी तैयारी चलत भैया। अब ये कहाँ है धन्नू मन है? अरे भाई, भाई स्पेशली वो टाइम आ रहे हों तब बोले रहिसे व्लॉग में लेबे करके, वो टाइम नहीं ले पा रहे हों, रुक जा से। ये हरे हमर धन्नू भाई, बहुत अच्छा कीबोर्ड प्लेयर है और बेंजो भी बजाथे और अभी लोक कला मंच में भी जाथे भाई है। कौन से लोक कला मंच भाई? लोक कला मंच महतारी। लोक कला मंच महतारी, जो कि चंद्रभूषण वर्मा के जो प्रोग्राम है भाई, ओमे कीबोर्ड बजाथे। तो चलो आज हमर बेंजो ला रिपेयरिंग करवाना है। गोलू भाई कहाँ है? गोलू ऊपर में। अरे ऊपर। सोए है आराम से। ऐसे का? अरे। हमर जो बेंजो है, एमे बहुत ज्यादा काम आ गे हे, ओकर वजह से बेंजो ला छोड़ के जाए ल पड़त हे। तो मैं परसों आहूँ ले जाए बर, बेंजो में काम चलत हे। अभी निकलथन, काबर कि मालती के बर्थडे में जाना है। त आज शाम के आप मन ला देखे ल मिलही मालती के बर्थडे वाला कार्यक्रम। चलो भैया, जान। संगवारी हो, मैं आ चुके हूँ घर, और घर आए के बाद अभी मैं हाथ मुंह धो के फ्रेश हो जाता हूँ, काबर कि आज मालती के बर्थडे, आप मन पता होही, मैं डाले रहे हूँ इंस्टाग्राम में, मालती के आज बर्थडे हरे 12 तारीख को। तो आज जाथन हमन ह मालती के बर्थडे मनाए बर, तो वहाँ जाके बहुत खूब इंजॉय करना है। थोड़ा बहुत रेस्ट कर लेथों, काबर कि सफ़र करके वहाँ थोड़ा थकावट लगत है। आधा घंटा रेस्ट करहूँ, ओकर बाद पहली हाथ मुँह धोहूँ, ओकर बाद रेस्ट करहूँ, फिर छोटू भाई मन आही, ओकर बाद जाबो हमन हा खट्टी। तो संगवारी हो, आज के वीडियो ला इही जगह एंड करथन। जल्दी मिलबो नवा वीडियो में। मालती के बर्थडे वाला वीडियो नहीं देखे हो तो ये जगह जाके वीडियो ला जरूर देखो। जल्दी मिलबो नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।